जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे आप मन सब? आशा करत कि सब बढ़िया होइहा। आज मैं रहा देखो रेडी हो गई हूँ और ब्लॉग बनाए बा। और चला पति देव जी करा कुछ सवाल पूछथन, हमर मयारू करा। का करत हे जी? मोबाइल देखत हूँ। मोबाइल देखत हे। चला तुम्हार करा एक ठो सवाल पूछत हूँ, ओकर जवाब दिया तुम, ठीक है? फिर से सवाल? हाँ, फिर से सवाल। देखत हो ना, कितना जवाब दे सकत है तू। पूछ भाई। पूछ, पूछ, जल्दी पूछ। अच्छा, ये बतावा, अगर मछली पानी में तैरत है तो कैसे पहचानही कि वो नर है कि मादा? अरे, मैं बहुत इंटेलिजेंट हूँ। ठीक है, तो अपन इंटेलिजेंट के तू प्रूफ देवा है, चला, चला, बतावा। मैं ओकरे करे पूछ ला ना। तो संगवारी हो, एकर जवाब आप मन ला कोन कोन ला मालूम है, कमेंट करके जरूर बताइए। और नहीं मालूम होई तो भी कमेंट करके बताइए। अउ हम ला आइडिया मिल जाए कि लड़की कि लड़का है, हम जान सकत हन ओकर बातचीत। हाँ, नर कि मादा, वो जान सकत हन। हाँ, ठीक है। तो जल्दी बता दिया, नहीं तो मोर जी ले दी भाई, जल्दी बता दिया थोड़ा। संगवारी हो, हमन के वीडियो आप मन ला कैसे लगथे, लाइक, शेयर, कमेंट करके जरूर बताइए हमें। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय।